ओलगी जोहार होरमरिन, कस रअदर? एन घोखदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन मठा डंडी तेंगोन। हाँ, एरा मठा डंडी जे रई, इदिन नाम एकासे चिन्होत अदिन हूँ इन्ना एन निमन तेंगोन का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू मठा डंडी एकासे पाड़नर अरा अदी गही रागे एकासे मनी और मठा डंडी गही बेचना एकासे मनी। हाँ, एरा मठा डंडी तेंगना ती मुन्ध एन तेंगा बेद्दोन का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बअनर का 12 महीना गही 13 ठो रागे मनी, मतलब हुरमी चंदो गही जुदा जुदा डंडी कमचका रई। मुन्दा हुरमी डंडी जे रई आद एक दूसरे ती तनी तनी मिलरी, बग्गे गा मल मिलरी। मुन्दा मठा डंडी जे रई आद हुरमी चंदो ती हुरमी ती जुदा रई। अरा मठा डंडी गही जे बेचना मनी आद हूँ हुरमी परब तिहार ती एकदम नन्ना, एकदम जुदा मनी। हाँ, अदिन नाम तंगआ तंगआ जिया उल्ते घोखअर की अख़ोत का डंडी गही रागे एकासे रई और एकासे इदी गही रागे नन्ना डंडी ती जुदा रई और अदी गही बेचना हूँ एकासे जुदा रई। हाँ, एरा नाम बअदत मला का कुँड़ुख़ नू कहुता रई का ईकना दिम तोकना कत्था दिम डंडी, यानी कि आद हिंदी नू हूँ रई का बोलना ही गीत है और चलना ही नृत्य है, यानी कि नीन एकासे बओय आदिम निंग्है डंडी हिके, नीन एकासे एकोय आदिम निंग्है बेचना हिके। तो जब तक नाम तंगआ जिया उल्ते जियन अरा कयन, पाड़नन अरा बेचनन ओन्टे मल ननोत, तब तक नाम अख़आ बल्लोत का ई डंडी मानिम एन्देर परब ता डंडी हिके, का एका चंदोन ता डंडी हिके, अदिन नाम अख़आ बल्लोत। हाँ, आगे ना अक्कुन एन निमन मुन्ध नू मठा डंडी गही रागे तेंगा लगदन। अदी ख़ोख़ा इदी गही बेचना एकासे मनी और इदिन एकासे बेचनर और आद एकासे सुपट रागे सहित आद अदी गही बेचना हूँ जुमरी, अदी गही पत्त नू हूँ इन्ना एन निमन तेंगोन। हाँ, तो एरा डंडी गही लिरिक्स जे रई अदी नीम तंगआ ती मेन्ना अरा झोकना अरा टूड़ना गही चिहुट ननके। हाँ, एरा टूड़ना बचना गही नलख गा मन्नुम रई, एन हुरमी बारी तेंगदन। मुन्दा नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता आल हिकदत, नमन हुरमी चंदो ता डंडिन अख़ना चाड़ रई। आगे ना ई टूड़ना बचना नू नलख चिओ चाहे मल चिओ, मुन्दा नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलत हिकदत, नमन हुरमी चंदो ता डंडिन अख़ना चाड़ रई। आगे ना मनांगी परीक्षा गुट्ठी नू निमागे मेन्ता ख़क्खरो तो दव कत्था हिके, अगर मल हूँ ख़क्खरो तो नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आल मन्ना चड्डे डंडिन अख़ना अरा बुझुरना गही चिहुट ननोत। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई, नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। अदी ख़ोख़ा एन डंडी गही माने हूँ तेंगोन और ई डंडी नू नेखय नेखय मझी नू कत्था मना लगी और एन्देर गे मना लगी, अदिन हूँ इन्ना एन निमन तेंगोन। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ईकया बीसा केरकय केसरी रंगा मंजा। ईकया बीसा केरकय गामचा रंगा मंजा। ई जुड़ी पेलोरा ओहोले केचरिन नोड़ो दरा चिओ। ई संगी पेलोरा ओहोले गामचन रंगो दरा चिओ। ई जुड़ी पेलोरा ओहोले गामचन नोड़ो दरा चिओ। ई संगी पेलोरा ओहोले गामचन रंगो दरा चिओ। ईकया बीचा केरकय केसरी रंगा मंजा। ईकया बीचा केरकय गामचा रंगा मंजा। ई जुड़ी पेलोरा ओहोले केसरिन नोड़ो दरा चिओ। ई संगी पेलोरा ओहोले गामचन रंगो दरा चिओ। एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन। हाँ, एरा ई डंडी नू एकासे बेचना मनी अक्कुन एन निमन तेंगलदन, एन डंडी संगे अदी गही बेचना हूँ तेंगोन का इदी गही बेचना एकासे मनांगी। हाँ, एन मठा बीचका रअदन आगे ना तेंगना गही चिहुट नना लगदन का इदी गही बेचना एकन्ने मनी हन। हाँ, तो एरा डंडी एकासे बई अदिन नाम अख़ोत का। ईकया बीचा चकेरकय केसरी रंग मंजा, कया बीचा केरकय गमछा रंग मंजा। एरा ई डंडी एकासे बई का, ई कया बेचा केरकय केसरी रंग मंजा, ई कया बेचा केरकय गमछा रंग मंजा। यानी ई डंडी नू एकासे बआ लगी का ओंघोन निंगन ख़ोख़ा केरना रई और ओंघोन मुन्दभारे, यानी नीन एकासे बओय अन्नेम निंग्है खेड्ड हूँ एन्देर आगे बढ़रओ। अन्नेम ई मठा डंडी नू रई का ओंघोन निंगन ए कया बेचा केरकय केसरी निंग्है रंगा मंजा। एन्ने लेखा बअर की किया, मतलब ख़ोख़ा किर्रा गे मनी, अदी ख़ोख़ा आगे हूँ बढ़रआ गे मनी। तो ई लेखा ई मठा डंडी नू बेचना मनी का ओंघोन नीन आगे ओन कदम ख़ोख़ा कालोय और ओन कदम आगे कालोय, एन्ने लेखा रई हाँ। तो एन घोखदन का नीम एंग्है बुझाबअना कत्थन बुझुरकर हन। का एन एन्देर बआ बेद्दन, हुरमी ती कोहा कत्था इया ईद रई का नीन एकासे बओय, एकासे पाड़ोय, नीन एकासे तंगआ जियन कमओय, अन्नेम निंग्है जिया जे रई आद मनो हाँ। एन एका बारी कॉलेज गुट्ठी नू बचआ लक्कन, आ बारी एंग्है साहेबर तेंगा लगियर का अगर निंगन डंडी पाड़ा गे चाहे बेचा गे सिखरना रई तो नीन नलख नन्ते हूँ सिखरआ ओंगदर। एकासे का अगर नीम चलकी धरचका रअदर, विशेष रूप नू एन पेल्लारिन बआ बेद्दोन का अगर नीम चलकी धरचका रअदर और नीम एर्रा लगदर और जिया जिया नू गुनगुनरआ लगदर तो नीम एकासे डंडी पाड़ोर अन्नेम निंग्है खेड्ड जे रई आद थिरकरआ हेलरो। एरा ई डंडी नू एकदम आराम ती रई का ई कया बेचा केरकय केसरी रंग मंजा। एन्ने बअर की नीन ख़ोख़ा किर्रोय और फिर हनी ए कया बेचा केरकय गमछा निंग्है रंगा मंजा। बअर की नीन मुन्दभारे हूँ काला ओंगदय। एन्ने लेखा अगर निमन एन बअदन, एन एन्ने लेखाम सिखरकन, आगे ना निमन हूँ तेंगना गही चिहुट नना लगदन का नीम एकासे बओर, नीम एकासे बओर, एकासे घोखोर, अन्नेम निम्है जिया कया जे रई आद थिरकरओ। तो नीम ई डंडी पाड़र की नीम बेचनन हूँ सिखरआ ओंगदर हाँ। तेरा ई विशेष रूप नू इया ओन्टे भैया बहिन अरा ओन्टे देवर अरा नासगो गही, एरखोस अरा नासगो गही मझी नू कत्था मनी का ए कया, मतलब बहिन हूँ तंग्है भैयोसिन बआ ओंगी का ए कया बेचा केरकय केसरी रंगा मंजा, ए कया बेचा केरकय गमछा रंगा मंजा। इसन नासगो हूँ तंग्है एरखोसिन बआ ओंगी का ए कया बेचा केरकय केसरी निंग्है रंगा मंजा, ए कया बेचा केरकय गमछा निंग्है रंगा मंजा। हाँ, तो ना, इया भैया बहिन गही हूँ कत्था मना लगी, संगे संगे इसन विशेष रूप नू नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नासगो अरा एरखोस गही मझी नू जे कत्था मनी आद मजाकिया वाला मनी, अलखना वाला मनी। तो इया विशेष रूप नू पता लग्गा लगी का नासगो जे रई आद तंग्है एरखोसिन बई, और बई का अगर नीन एकसानुम हूँ बेचा केरका रहचकय तो निंग्है जे जुड़ी पेलो रहचा हन निंग्है गने बेचा गे होले आद निंग्है गमछा, यानी निंग्है जे गमछा रई आद मड़की रई अदिन आद नोड़ो की चिओ। मुन्दा निंग्है जे संगी, यानी निंग्है जे जोड़ी पाती रई, यानी निंग्है बराबरी ता, यानी पद्दन ता पेल्लो ऐंधा मिके नेखय प्रति निंग्है लोला जे मल रई, आद अगर शायद निंगने बेचा लगिया होले आद निंग्है गमछन एन्देर रंगओ दरा चिओ, यानी कि गंदा मड़का चाकेम निंगा गे किर्तो चिओ। मुन्दा निंग्है जे जोड़ी रई, यानी नीन अगर नेकानुम पत्तरदय, यानी पसंद नन्दय, अगर आद निंग्है गने बेचा केरकी रहचा होले निंग्है गमछन एन्देर ननो आद नोड़ो दरा दव लेकन निंगा गे किर्तो चिओ। एन्ने लेखा तंग्है नासगो जे रई आद एरखोसिन बअना गही चिहुट नंजकी रई ई डंडी नू हाँ। तो एन घोखदन का नीम कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता इन्दा दव, यानी कि डंडी जे रई अइय्या एरखोस अरा नासगो गही मझिन ता जे कत्था मनी और पाड़ना बेचना गही रिझ रंग नन्ना गही जे कत्था रई अदिन ई डंडी नू दव लेकन तेंगना गही चिहुट नंजका रई। तो एन घोखदन का नीम माठा डंडिन बुझुरकर हन का माठा डंडी गही रागे एकासे मनी, माठा डंडी नू एकासे अलखना गही कत्था मनी और ईद मानी कत्था हिके अलखना, चीखना अलखना गा डंडी नू मनी दिम मुन्दा इवंदा दव, मतलब जोड़ी पाती गही जे रिश्ता मनी, आद एकासे पाड़ना बेचना नू दव लेकन मनी और तंगआ जिया उल्ता कत्थन आर एकासे संगे संगे पाड़नर बेचनर तंगआ जिया उल्ता कत्थन एकासे बाच नखरनर आ कत्थन ई डंडी नू अख़तारई। तो एन घोखदन का नीम एंग्है तिंगका मठा डंडी गही रागेन झुकचकर हन, मठा डंडी गही बेचना एकासे मनी और एन निमन तिंगकन का एकासे नीम बेचा गे सिखरआ ओंगदर आद हूँ पता लग्गी। अगर नीम तंगआ जिया उल्ते सिखरदर तो एंगन कमेंट जरूर ननकेर का नीम अगर एंग्है तिंगका कत्थन अगर नीम फॉलो नंदर और मानी कत्था रई का अगर नीम मठा डंडी बेचा गे सिखरदर कादर तो एंगन कमेंट जरूर ननके, काहे कि एन हूँ जब तक जिया कयन ओन्टे मल नंजकन आ गाटी एन हूँ पाड़ा बेचा गे मल सिखरकन, जब तक एन मन दिलन ओन्टे नंजकन पाड़ा गे सिखरआ गे तबेम एन इवंदा डंडी गुट्ठिन पाड़ा गे सिखरकन, बेचा गे सिखरकन। हाँ, तो अगर नीम एंग्है कत्थन फॉलो ननर की सिखरदर तो एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके का नीम हूँ एंग्है लेखा सिखरकर। तो एंगा गे शायद दव लग्गो निम्है कत्थन मेनर की, तो एन घोखदन का निमन एंग्है तिंगका कत्था दव लग्गिया, और दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे।